पालकी भौजी। खुश रही। बुझाता भैया घरे नहीं बनी का। नहीं जी, घरे तो नहीं बानी। रउरे काहे इतना खुश होता नहीं? नहीं भौजी, बताई कौन काम रहला? नहीं कोनो खास काम नहीं रहला भौजी। वही सही जात रहनी बारी में आम मारे तो कहनी चली तन भैयो के घर में से घूम ले आई। अभी मजा आएगा ना भिड़ो। तन एगो मदद चाहत रहला ए भौजी आपसे। तन देखती अपने गौवा में केहू होई तो हमारो बियाह करा देती रहू रह। बियाह तो हम करा दे, का करे नहीं रउरे? हाँ भैंस दुहेनी तीनों टाइम, पैसा का कोनो दिक्कत ना आई बा हमारे घरे जननी। हाँ बियाह करा दी ना हमारा रे। तीनों टाइम कौन भैंस दूध देले जी? बा हमारे घरे एगो भैंस जननी, खाली दोपहरिया का दूध देले। हाँ बके ना हो गइल बना। एगो काम करी ना रउरे, जब इतना समय भैंसिया के देते बानी तो भैंसिया से बियाह हो कर ली। हाँ बियाह करावा में के जा बैठल बानी। हम तो खुदे जैसे भगले के चक्कर में बानी। जब से हमारा बियाह बोलो तब से जिंदगी खराब हो गई बटे। का जाने कहाँ गइल बने 2 दिन से भइल नहीं।